छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। ये छत्तीसगढ़ी पिक्चर में बड़े बड़े डायलॉग लिखने वाला, बड़े बड़े डायलॉग बोलने वाला, बड़े बड़े डायलॉग शूट करने वाला आज कहाँ हो भाई? पर प्रांत के आए मन ह आज छत्तीसगढ़ ऊपर प्रेशर डालत हे भाई, छत्तीसगढ़िया मन ला गाली गलौज करत हे, अंड बंड कमेंट करत हे। कहाँ हे तुम्हार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज ह? ये जो बड़े बड़े अपन आप ला हीरो मानथे, बड़े बड़े हीरोइन मानथे, बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मानथे अपन आप ला, छत्तीसगढ़ी फिल्म बना के बाहरी पर प्रांतीय मन ला हीरो हीरोइन बना के सौंपने वाला, छत्तीसगढ़ के सामने में फोकस करने वाला, कहाँ हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज के बड़े बड़े हीरो हीरोइन मन ह? छत्तीसगढ़ी पिक्चर ले एल्बम ले तो नाम कमाए हे बाबू। आज जब छत्तीसगढ़ ऊपर जब बात आवत हे, कहाँ शूटिंग में व्यस्त हो भैया? अरे बंद करो कैमरा ला, अउ आओ छत्तीसगढ़ के स्वाभिमान बर लड़े बर। आज जरूरत हे छत्तीसगढ़िया बर, छत्तीसगढ़ी बर, छत्तीसगढ़ संस्कृति बर हर व्यक्ति की जरूरत हे। आ जाओ ना सामने में, आज कहाँ लुकाए हो? बुरा लगही। जय जोहार। बड़े बड़े मीटअप करैया, बड़े बड़े पिक्चर के प्रीमियर करैया, कहाँ हे ओमन ह आज? आज तो काकरो शकल नहीं दिखत भैया। कहीं वैसन समय मत आ जाए कि छत्तीसगढ़ी फिल्म ला ना छत्तीसगढ़ के टाकीज मन में जगह नहीं मिलही, तेती रोहू मत। बात अब बुरा हरय। आओ सामने, छत्तीसगढ़ के स्वाभिमान बर लड़ाओ। जय जोहार।